कवर्धा जिला के दू विधानसभा क्षेत्र म भाजपा के प्रत्याशी मन ला जीत हासिल होए हे। ए मौका म काली परिणाम के घोषणा करे गिस। विधानसभा क्षेत्र पंडरिया ले भाजपा प्रत्याशी भावना बोहरा ला करीबन 1.25 लाख वोट मिले हे। उहें, कवर्धा विधानसभा सीट ले भाजपा प्रत्याशी विजय शर्मा निर्वाचित होए हे। ये दूनों भाजपा के निर्वाचित विधायक मन ला पीठासीन अधिकारी अउ कलेक्टर जन्मेजय महोबे डहार ले प्रमाण पत्र दे गिस। ए मौका म पीठासीन अधिकारी डहार ले बताए गिस कि पंडरिया के विजयी प्रत्याशी भावना बोहरा ला 1,20,847 वोट मिलिस। उहें, उनकर खिलाफ कांग्रेस के प्रत्याशी नीलू चंद्रवंशी ला 94,449 वोट मिले हे। दूसर कोति, कवर्धा विधानसभा सीट ले भाजपा प्रत्याशी विजय शर्मा ला 1,44,257 वोट मिले हे। उनकर विरोध में कांग्रेस प्रत्याशी मोहम्मद अकबर ला 1,04,665 वोट मिले हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।